रही, मेरे खसम, हाँ। मेरे हैंड, मेरे चुसे हुए आम, तेरे कुछ शर्म है या नहीं है? किस बात की? किस बात की? देख, तेरे छोटे छोटे बच्चे बैठे, देख कैसे देख रहे तेरी तरफ को। बोल बेटा, बोल मम्मी। देख कैसे देख रहे तेरी तरफ को। ये मन्ने कोन्या देख रहे। फिर? ये तन्ने देख रहे, तो दूध प्या दे इन्हें। मैं न्यू कह रही, होश में आ जा, होश में। हाँ। देख, आज फिर तू दारू पी के आ गया। पागल, अच्छी बात नहीं है रोज रोज दारू पीनी। बावली, दारू एक नंबर की चीज होती है और दारू के अंदर कई सारी विटामिन पाई जाती है, क्योंकि दारू जो होती है ना, वो दारू में खराबी के, न्यू बता। दारू में खराबी के? न्यू बता, दारू में अच्छाई के? दारू बहुत गंदी चीज होती पागल, दारू घर का नाश कर देती है। दारू में कौन सा पाप हुआ जा रहा है? नाश हो जा, नाश। दारू तो शुद्ध साकार है, शुद्ध साकार। अरे। अंगूरां के रस से बनती है। फिर अरे। तो अंगूर खाना भी पाप है, एक आध घूंट तू भी। मेरे खसम। हाँ। मैं न्यू कह रही, दूर से बात कर। बावली, दारू थोड़ी, लिटिल लिटिल दोनों मजा लगा, पी ले, कोई दिक्कत कोन्या। मैं कह रही, फोड़ दूंगी तेरे इस पौए ने, फेंक दे। देख, तूने दारू पी पी के मेरे सारा घर का नाश कर दिया, सारी मेरी टूम तक बेच दी, बावली। सारा घर का सामान बेच दिया। दारू पीने वाले इंसान के घर में कभी चोरी नहीं हो सकती। क्यों? दारू पीण वाला किमे पावे कोनी, चोर के बैंगन लेके जाया हो। इसलिए तो कह रही हूँ मैं, हाँ। तूने दारू पी पी के मेरे सारी टूम बेच दी, मेरे सारे घर के सामान बेच दिए, अरे, तू तो तन्ने मेरा पंखा तक बेच दिया। बता, मैं गर्मी में क्यूकर रहूं? गर्मी में? हाँ। गर्मी में तेरे मैं फूंक मार दूं, घबराएगी तू। सुन, कोई दिक्कत नहीं है। गर्मी में देख, बीरबानी की सबसे बड़ी ठंड होती है वो आदमी। मैं तेरे कने रहूं, तन्ने क्या गर्मी लागी बावली? कोई दिक्कत कोन्या। तन्ने खेत में सुआ दिया करूंगा, कोई दिक्कत कोन्या। देख लो जी, हाँ। देख लो ताऊ जी, कितनी बकवास कर रहा है। दारू गंदी चीज होती है ना ताऊ जी, नहीं पीनी चाहिए ना, नहीं पीनी चाहिए ना। अरे तू देखो, मना कर रहे हैं। गलत आदमी तै सही क्वेश्चन पूछ रही है। हाँ? इधर उरा ने पूछ, सूबेदार हौलदार के है, इस तै पूछ। दारू बढ़िया चीज कोन्या? बहुत बढ़िया, एक नंबर की यो चीज। तेरा बाप ही तो है, हाँ। जो तन्ने बिगाड़े बैठा। जैसा बाप वैसा बेटा, ज्यादा नहीं तो थोड़ा थोड़ा। मूसा का, ठीक है, ओके। अब क्या कहना चाहते हो? चिड़िया चुग गई खेत। सुन मेरी बात। आओ। आई गुरुजी। पिया तेरी इस दारू ने। अरे मेरी इस दारू ने। हो तेरी इस दारू ने। क्या कर दिया? पिया तेरी दारू ने, पिया तेरी दारू ने यो कर दिया घर का नाश। रोज तू मने सतावे, रोज तू मने सतावे, रोज तू मने सतावे, रोज तू मने सतावे। मने इस दारू में, अच्छा। मने इस दारू में गोरी आवे घणा मिठास, किसने बुरी बतावे, किसने बुरी बतावे, किसने बुरी बतावे, किसने बुरी बतावे। देख, दारू पी पी के ना तूने सारा शरीर का भी नाश कर लिया। इसका शरीर देख लो जी, शरीर, इसके शरीर में 5 किलो भी मांस नहीं होगा, 5 किलो भी। अरे तो मेरी सासू मांस ने खा गई, तू के करागी मांस को? बावली, ये तो वैसे भी मरने के बाद फूकना है, इसके स्वाद ले लो जितने लिए जाए, क्योंकि मांस ज्यादा नहीं होना चाहिए शरीर के अंदर। क्यों? देख, इतने मोटे मोटे आदमी देखे होंगे भालू से, इन पर भाग्या भी नहीं जाता। और मैं भाग के पव्वो ले आऊं सूं 1 मिनट में। बावली, मांस नहीं चाहिए। देख लो कितनी बकवास कर रहा है ये। फुर्ती चाहिए। अरे पागल, जेंट्स सॉलिड बॉडी वाले अच्छे लगते हैं। अरे उनकी सॉलिड बॉडी घणा दिन ना चले बेटा, चल ना बेरो। तू आराम से रहा कर, कोई दिक्कत कोन्या। अच्छा। और खुश रह। तेरे गुर्दे गल जाएंगे तेरे। काम सै। दाऊं बाल बच्चे आएगा, दाऊं भगवान ने सारी मौज दे रखी के। अच्छा, देख कितनी बकवास। तेरे आब नहीं, तेरे आब नहीं, तेरे आब रही ना बस में, झड़ री चेहरे की लाली। तेरे आब रही ना बस में, झड़ री चेहरे की लाली। बिन दारू के गोरी, बता तू क्यों हो री काली? बिन दारू के गोरी, बता तू क्यों हो री काली? पकड़ के गोडा ने, पकड़ के गोडा ने यो लंबी भरता सांस, ना उठा बैठा जावे, ना उठा बैठा जावे, ना उठा बैठा जावे, ना उठा बैठा जावे। करूँ सूं योगा मैं। अच्छा। करूँ सूं योगा मैं उस रामदेव का खास, वो चेला मने बनावे। किसने? वो चेला मने बनावे, वो चेला मने बनावे, वो चेला मने बनावे। वो मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। वो तेरी यादें मिटाने को, तेरी यादें मिटाने को, पीता हूँ गम भुलाने को। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। पीने का शौक नहीं, मैं पीता हूँ गम भुलाने को। तुझे किस बात का गम? तेरे छह बाळक, तेरी लुगाई खड़ी, तेरा देख यो बाप बैठा सड़ा सा। सड़ा सा? बावली खुशबू है, खुशबू इत्र, कने जाके देख। अच्छा। कने जाण ना जी करेगो, चुंबक है, खींच लेगो। अच्छा। हाँ। तू जा अपने बाप के धोरे। मैं तो अपना बाप का भीतर ही आया हूँ। तने के गम है जो तू ये दारू पी रहा है? बावली, दारू एक बहुत बढ़िया चीज है और दारू अगर छोड़नी होती ना तो मैं तेरी शक्ल छोड़ देतो, पर एक बार तू भी पी के देख दे, तू छोड़ जा, गारंटी बोल। देखो पिया जी, मैं आपकी इस दारू से कत्ती छिक ली, कत्ती तंग हो ली। मेरे बालक भी बहुत दुखी रहे बेचारे। आज आप पी रहे हो, कल को ये पिएंगे। ना, ना, दारू मैं छोड़ो ना छोड़ो, पर इस बात की टेंशन मत ले। क्यों? जब तक इनकी पीण की उम्र होगी ना, मैं सारी दारू खत्म कर दूंगा, छोड़ूं कोन्या खातर। तू इस बात की टेंशन तो ले मत। देखो पिया जी, हाँ। मैं आपके आगे हाथ जोड़ती हूँ। मैं मेरो शरीर खराब कर लूंगो, पर बालकां को नहीं है बाजू। मैं सारी देखो, मैं आपके आगे हाथ जोड़ती हूँ। पिया जी, दारू पीनी छोड़ दो। छोड़ दूंगा। चल। देखो, आप कहो तो मैं आपके पैर पकड़ लूं। पकड़ ले, जब रो रही है तो पैर भी पकड़ ले, पकड़ ले। लेकिन दारू छोड़नी पड़ेगी, दारू छोड़नी पड़ेगी, पैर पकड़ लूंगी। हाँ। वाह, बहुत सस्तो सौदो। हाँ। पैर पकड़ाने की भी बढ़िया चीज, मतलब दारू अगर मैं छोड़ दूं तो, मतलब छोड़ दूं। देख, आपके जितने यार दोस्त बैठे हैं ना, ये भी न्यू कहें कि के, हाँ। तेरे धणी की कोई इज्जत नहीं, ये नाली में पड़ा रहा है, खेतन में नहीं पड़ा रहा है। वही तो, देख, पड़ा रहता है, कोई टेंशन नहीं है, कितना बढ़िया आदमी है। अच्छा। नहीं तो टेंशन में बावली दुनिया सेल पास खा जाए सै। तेरो, अच्छा। आदमी ने कोई टेंशन ही कोनी लगा दे, नाली में पड़्यो रहे सै, कदे मजा सी अपने खेत में पड़्यो रहे सै। अच्छा। कदे मजे आ रहे। सुन मेरी बात, हाँ। बकवास कर, फालतू क्या है गुरुजी? हाँ। तू रोज गाल में हांडे, तू रोज गाल में हांडे, सब कहते तन्ने नशेड़ी। तू रोज गाल में हांडे, सब कहते तन्ने नशेड़ी। तेरे सिवा मन्ने गोरी, हाँ, हाँ। एक तेरे सिवा मन्ने गोरी, बता किसकी छोरी छेड़ी। हाय, तेरे सिवा मन्ने गोरी, बता किसकी छोरी छेड़ी। बखेड़ा कर दे सै, बखेड़ा कर दे सै, झूठी करता बकवास, पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे। सुन मेरी बात। हाँ। तेरी सारी बात खत्म। देख, मैं दारू पीनी नहीं छोड़ सकता। क्यों? ना छोड़ूं, क्योंकि मेरी इच्छा, इसमें मेरा मन करता है। अच्छा। मैं नहीं छोड़ सकता। कैसे? के? सुन, नहीं छोड़ सकता। क्यों नहीं छोड़ सकता? अरे यार। क्या करे तू? क्या करूँ मैं, बता। नहीं छोड़ सकता, मतलब नहीं, सुन मेरी बात। अगर तू इतनी परेशान है, तू रोने भी लग गई थी। अच्छा। और तन्ने मेरे पैर भी पकड़े। अच्छा। देख, मैं छोड़ूंगा नहीं, कम कर दूंगा। कम कर दोगे? अच्छा, नू बताओ, चलो, महीने में कितने दिन पियोगे? मैं नहीं छोड़, साल में दो दिन। साल में दो दिन? बोलिए पहाड़ी वाले बाबा की जय। अरे, मेरे बाबा ने तो सुन ली। सुन ली। अजी, फिर तो सलाद भी मैं काट के दूंगी। ओहो। उसमें नींबू भी निचोड़ दिया करूंगी। पकौड़ा भी तल दिए। हाँ, तल दूंगी। और बना के पैक करने को ले। हाँ, लो जी। पक्का? पक्का। खा तेरी मम्मी सौगंध। मम्मी सौगंध। लेकिन अब नू सुन, दो दिन कौन से? दो दिन कौन से? एक तो उस दिन पीऊंगा जिस दिन बारिश आओगी। अच्छा। एक बड़ा बढ़िया मौसम होता है, ठंडी ठंडी हवा, पकौड़ा बना के पनीर का, दो पैक। अच्छा। हाँ, एक तो बारिश आओगी उस दिन पीऊंगा। अच्छा। एक उस दिन पीऊंगा जिस दिन बारिश नहीं आओगी। इसमें मेरा क्या फायदा? तेरो या फायदा। तू तो रोज पिएगा इसका मतलब। तेरा ये फायदा, जिस दिन भुरभुरी आएगा वो दिन ना पीऊं। अच्छा, जिस दिन भुरभुरी आएंगी नहीं पिएगा। देख लो जी, मतलब तू मानेगा नहीं। चल मान जाऊंगा, तीन शर्त है। बता कौन कौन सी, जल्दी बता। जल्दी बताऊं, देख, एक उस दिन पीऊंगा जिस दिन मतलब कि किसी, अरे कोई ब्याह शादी, कोई छुच्छक डसोटन, जलवा भात। अच्छा, भात में ही पिएगा तू? नहीं, भात में आने के बाद, बड़ा सारो काम निपटा के। अच्छा। हाँ। चल कोई बात ना, पी लिए, कौन सा रोज रोज हो ब्याह शादी, कोई बात ना, पी लिए। दूसरा कोई बार त्योहार, होली, दिवाली, धुलंडी, उनमें भी पीऊंगा। देखो जी, चलो होली के दिन पी लेना, लेकिन दीपावली को मत पीना। क्यों? अरे लक्ष्मी जी की पूजा होती है। तो उन्हें पूज के पी लूंगा। मतलब मानेगा नहीं? हाँ, एक तो जिस दिन मतलब क्या बताया था मैंने, कोई ब्याह शादी, दूसरा कोई होली दिवाली। अच्छा। मतलब ब्याह शादी होगी पीऊंगा, होली दिवाली होगी पीऊंगा, तीसरी मतलब तीसरी जब मेरे मन में आओगी जब पीऊंगा। मतलब तू मानेगा नहीं? ना। तेरी आवाज कैसी हो रही है? बहुत बढ़िया हो रही है मेरी आवाज, इसमें कोई दिक्कत नहीं है, लेकिन ये दारू बहुत अच्छी चीज है। अच्छा, मानेगा नहीं? सुन ले मेरी बात तो। हाँ। मेरे हाथों में नौ नौ चूड़ियां है, जरा ठहरो सजन मजबूरियां है। मेरे हाथों में नौ नौ चूड़ियां है, जरा ठहरो सजन मजबूरियां है। मिलन होगा अभी एक रात की दूरियां है। मेरे हाथों में नौ नौ चूड़ियां हैं, जरा ठहरो सजन मजबूरियां हैं। तू अमित चौधरी टिक जा, तू अमित चौधरी टिक जा, न तो जाऊंगी पीहर में। तू अमित चौधरी टिक जा, ना जाऊंगी पीहर में। छोड़ दी दारू। क्या? दारू न छोड़ के छम्मा, इब पी लूंगा बियर मैं। दारू न छोड़ के छम्मा, इब पी लूंगा बियर मैं। ओ मिर्ची मान जा तू, आशीष मान जा तू, रह लूंगी तेरे साथ। बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे। खेतड़ी चाले।